जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन भूलन the मेज नेशनल अवार्ड फिल्म, जो कि छत्तीसगढ़ में अभी समझ जाओ, छत्तीसगढ़ 2022 के दूसरा ब्लॉकबस्टर सुपरहिट मूवी भूलन the मेज। पहला है अभी चल हट, कोनो देख ली मूवी, और ओकर बॉक्स ऑफिस कलेक्शन ला क्रॉस कर दिही। जहां तक आप मन ला जान के हैरानी होही कि भूलन the मेज मूवी हा 8 दिन में कतका कमाइस। जैसा कि मैं एकर से पहले 3 दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन दिए रहे, ओ टाइम 3 दिन बॉक्स ऑफिस कलेक्शन मिला के 53 लाख रुपए 3 दिन में कलेक्ट कर रहिस हे, जेमा के पहला दिन रहिस हे 13 लाख, दूसरा दिन रहिस हे 17 से 18 लाख, तीसरा दिन रहिस हे 23 लाख रुपए। तीनों दिन के मिला के 53 लाख रुपए 3 दिन में कमा रहिस हे, शुक्रवार, शनिवार, संडे के। ओकर बाद अभी बाकी है ना 4 दिन में मूवी हा कमाइस हे, मतलब टोटल 8 दिन हो गए, 27 तारीख के रिलीज होए, टोटल 8 दिन हो गए मूवी ला, और मूवी हा 8 दिन में 1 करोड़ 10 लाख रुपए कमा लिस। जी हाँ संगवारी हो, 1 करोड़ 10 लाख रुपए मूवी हा कमा लिस भूलन the मेज हा। और ये मूवी ला हमर छत्तीसगढ़ के कका भूपेश बघेल, जी हाँ, मुख्यमंत्री छत्तीसगढ़ के भूपेश बघेल हा भी मूवी ला देखे गे रहिस हे रायपुर मा हमर मनोज वर्मा डायरेक्टर सर के साथ। और आप मन ला जान के हैरानी होही कि ये मूवी के कुछ आर्टिकल जो पेपर में छपे हे, मैं आप मन ला बतात हूँ, आप मन ला जानना बहुत ही ज़्यादा जरूरी है। काबर कि ये आर्टिकल में मैं आप मन ला बतात हूँ कि मूवी हा कतना में बने हे और कतना स्ट्रगल करके डायरेक्टर हा बनाए हे। ये मूवी हा 2017 में बने रहिस हे और मूवी के कुछ मैं आप मन ला तथ्य बतात हूँ, स्क्रीन में भी आप मन ला दिख जाही मोरे बगल में। तब पहली बार जम्मू, दिल्ली सहित देश भर के 100 स्क्रीन में 27 को रिलीज होगी फिल्म, मतलब 27 को रिलीज हो चुके हैं भूलन the मेज। तो आप मन ला बतात हूँ, ये फिल्म हा 34 दिन तक जंगल में शूटिंग होइस हे, ठीक है। और ये मूवी के जो टाइटल सॉन्ग है, ओला कैलाश खेर गाए हे। आप मन ला एकदम मुख्य पॉइंट ला मैं बतात हूँ, ये मूवी है 2 घंटा 10 मिनट के और न्याय व्यवस्था पर तंज कसती है मूवी। न्याय व्यवस्था पर कैसे तंज कसती है, जैसे मैं कुछ मूवी ला मैं खुद देखे हूँ पर्सनली, तो मैं आप मन ला एक बतात हूँ। एक गांव वाला इलाका रथे, भूलन कांदा नाम के आप मन ला जानत होइहा, एक ठो पौधा रथे, जे भूलन कांदा ला आप मन गलती से जंगल में खूंद डारिहा, त आप मन गोल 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 किंदरती रहे, रास्ता ला भटक डारिहा। जब तक कि कोई व्यक्ति आप मन ला ऐसे करके हिला मत दे या छू मत दे, तब तक कि आप मन भुलाए रहिहा, इसने घूमत रहिहा एती तेती, रास्ता भटक जा रहिहा। तो ऐसे मूवी के यह मेन थीम है, ठीक है संगवारी हो। और इस प्रकार से ये मूवी मा बताए गए हैं, जैसे गलती से ना जो मूवी मा कैरेक्टर है हहो, हहो फेमस डायलॉग, वो मूवी मा जो हहो वाला जो कैरेक्टर है वो हा गलती से ओकर से एक झन के खून हो जाथे, तो पूरा गांव वाला मन सभा मिल जाथे, ठीक है। फिर ओकर बाद ओमन चाहतीन त ये केस ला दबा सकत रहिन हे कि काबर कि जो मरे रथे वो अनाथ रथे, ओकर कोई आगे पीछे नहीं रहे। फिर भी गांव वाला मन बताथे कि गलती से हो गए, कुछ दिन तक चुप रथे। फिर गांव वाला मन डिसाइड करके एक झन बूढ़ा डोकरा ला, जोला बहुत खांसत रथे, एकदम एकदम हड्डी रथे, फाफा रथे वो ह, ओकर कोई वो नहीं रहे, है ना, मतलब माई बाप ओहू अनाथ रथे, तो वो अपन ऊपर अपन सर ले लेथे कि मैं ह एकर खून करे हूँ करके, त ओला जेलर ह जेल में डाल देथे, पुलिस जेल में डाल देथे। फिर वो ह 6 महीना, साल भर रथे, त वहाँ के जो जेल वाला है, तेमन देखथे कि ये तो बहुत शरीफ है यार, यह तो मूर्तिकार भी है और यह तो आय रिहिस त एकदम फाफा कस रहिस हे, यहाँ तो एकदम खुश हो गए वो ह, फूल खाथे दबा के, वो फ्री में इलाजो होथे, ऐसे ऐसे करके, है ना। फिर धीरे धीरे ओमन डाउट होथे कि ये खून तो कर नहीं सके, ऐसे करके फिर केस वेस चलथे, ऐसे ऐसे करके कि गलती से खून दूसर कोई करे हे और ओकर सजा ला अपन नाम में लेके यह जेल में आ गए हे। त ये न्याय व्यवस्था ला ऐसे तंज कस के, मतलब बहुत ही पेचीदा बताए गए हे। जैसे कोर्ट कलेक्ट्रेट में आदमी मन कोई भी शिकायत लेके जाथे तो मतलब किंदरे ले पड़थे सरकारी कामकाज में, उसने थानाओं में होथे, कोर्ट में होथे, हर जगह होथे, चाहे अस्पताल भी होए, तो मतलब सरकारी काम काज ह जल्दी नहीं होए, सब कोई लोग घुमा के लटका के रखे। तो ये चीज़ ला बहुत ही सुंदर तरीके से हमर डायरेक्टर मनोज वर्मा सर ह दिखाए ये फिल्म ह। एकरे लिए ये फिल्म ह एक सामाजिक जो व्यवस्था हवय, कार्यप्रणाली है कानूनी, ओकर ऊपर एक तंज कसती हुई ये मूवी है और एकरे लिए ये फिल्म ह इतना सुंदर है और जनता मन बगरत हवय ये मूवी ला देखे बर, मतलब एक जगह इकट्ठा होथे और एकरे लिए ये फिल्म ह नेशनल अवार्ड जीते हवय और ये फिल्म ला ऑस्कर बर नामांकित करे बर भी बात चलत हवय संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला एक तथ्य मैं बताना चाहत हूँ एक ठो, कि फिल्म ह कतका म बने हवय। त आप मन ला जान के हैरानी होही कि फिल्म ह 1 करोड़ ले पार के बने हे और ये फिल्म ला बनाए बर मनोज वर्मा हा अपन स्टूडियो और जमीन घर और ला भी बेच दिए रहे कहथे, जेकर 5 साल ले 1 लाख रुपए हर महीना ब्याज पटाए हों बोलत हे। जैसे आप मन ला ये आर्टिकल दिखत होही बगल में, मैं आप मन ला कुछ आर्टिकल के मेन हेडिंग पढ़ के बतात हूँ, ठीक है। मनोज वर्मा की फिल्म भूलन the मेज, ठीक है, अब पर्दे पे 27 तारीख को आएगी, ठीक है। ये हो गए, मकान और स्टूडियो गिरवी रखकर बनाई थी फिल्म, 1 करोड़ के अनुदान से कर्ज पटाया। मतलब जो छत्तीसगढ़ में जो भूपेश बघेल सरकार हा छत्तीसगढ़ी फिल्म ला जो अनुदान देथे, मतलब पैसा देथे, ओकर से 1 करोड़ के महा कर्ज उतारे बोलत हे। कौन बोलत हे? मनोज वर्मा सर। आप मन ला पूरा आर्टिकल हवे, पूरा आर्टिकल ला तो मैं पढ़ के बता सकत हूँ थोड़ा, लेकिन ज़्यादा लंबा हो जाही, एकर लिए आप मन ला शॉर्ट में बतात हूँ। और ये फिल्म ला लेके मुंबई भी गे रहिस के मुंबई कोई प्रोड्यूस कर दे हमर फिल्म ला, ऐसे करके, लेकिन मुंबई के जो प्रोड्यूसर है ओमन ये फिल्म के स्टोरी ला मांगत हे, लेकिन हमीच मन डायरेक्ट करबो और हमीच मन पैसा लगाबो, ऐसे करके मुंबई के प्रोड्यूसर मन बोलिन। ओकर लिए मनोज वर्मा सर हा वहाँ ले अपन स्क्रिप्ट ला लपेटिस और आगे छत्तीसगढ़। तो छत्तीसगढ़ में आके वो खुदे अपन पैसा लगाइस और यह उपन्यास है, उपन्यास में डिट्टो उसने नहीं बताए, तेकर लिए ला तोड़ मरोड़ के, मतलब अपन स्टोरी डाल के, एमा कैरेक्टर डाल के बहुत ही अच्छा तरीके से ये उपन्यास ला, मतलब जो संजीव बागची जी, हाँ, बागची जी के, संजीव बागची शायद नाम है, ओकर उपन्यास ला लेके एला बहुत ही अच्छे तरीके से पिरो के मूवी ला बनाए हैं। और बहुत ही कठिन काम है कि कोई उपन्यास के ऊपर फिल्म बनाना, तो बहुत ही मेहनत करे हे मनोज वर्मा सर हा ये फिल्म ला। और ये फिल्म हा 2017 मा शूटिंग होए और बने हवे, और आज लगभग 4 से 5 साल के बाद रिलीज होइस हे और धूम मचात हे छत्तीसगढ़ के साथ साथ भारत के अलग राज्य में भी। त संगवारी हो, आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में एक बार मूवी ला देखे जावा और आप मन के का पॉइंट ऑफ व्यू है बतावा। और तब तक के लिए हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखा, अगर आप मन ला हमर वीडियो ह अच्छा जानकारी वाला लगत हवय तो जरूर सब्सक्राइब करा और अपन संगी यार दोस्त यार मा हमर वीडियो ला फैलावा। तब तक ले मया दया बनाए रखिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।